श्री आंजनेय स्तोत्रम् श्रीणु देवी प्रवक्ष्यामि स्तोत्रम् सर्वभयापहम् सर्वकामप्रदं नृणाम् हनुमत् स्तोत्रमुत्तमम् तप्त कांचन संकासम् नानारत्न विभूषितम् उद्यत बालार्कवदनम् त्रिनेत्रम् कुंडलोज्ज्वलम् मौंजी कौपीन संयुक्तम् हेम यज्ञोपवीतिनम् पिंगलाक्षम् महाकायम् टंक शैलेन्द्रधारिणम् शिखा निक्षिप्त वालाग्रम् मेरु शैलाग्र संस्थितम् मूर्तित्रयात्मकंपीनम् महावीरम् महाहनुम् हनुमन्तम् वायुपुत्रम् नमामि ब्रह्मचारिणम् त्रिमूर्त्यात्मकमात्मस्थम् जपाकुसुमसन्निभम् नानाभूषण संयुक्तम् आञ्जनेयम् नमाम्यहम् पञ्चाक्षरस्थितम् देवम् नीलनीरदसन्निभम् पूजितम् सर्वदेवैश्च राक्षसान्तम् नमाम्यहम् अचलद्युतिशङ्कासम् सर्वालङ्कारभूषितम् षडक्षरस्थितम् देवम् नमामि कपिनायकम् तप्तस्वर्णमयम् देवम् हरिद्राभम् सुरार्चितम् सुन्दरांसाब्जनयनम् त्रिनेत्रम् तम् नमाम्यहम् अष्टाक्षराधिपम् देवम् हीरवर्णसमुज्ज्वलम् नमामि जनतावन्द्यम् लङ्काप्रासादभञ्जनम् अतसीपुष्पसङ्कासम् दशवर्णात्मकम् विभुम् जटाधरम् चतुर्बाहुम् नमामि कपिनायकम् द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकम् कुन्तधारिणम् अङ्कुशम् च दधानम् तम् कपिवीरम् नमाम्यहम् त्रयोदशाक्षरयुतम् शीतादुःखनिवारणम् पीतवर्णम् लसत्कायम् भजे सुग्रीवमन्त्रिणम् मालामन्त्रात्मकम् देवम् चित्रवर्णम् चतुर्भुजम् पाशाङ्कुशाभयकरम् धृतटङ्कम् नमाम्यहम् शुरासुरगणैः शर्वैः संस्तुतम् प्रणमाम्यहम् एवम् ध्यायन् नरो नित्यम् सर्वपापैः प्रमुच्यते प्राप्नोति चिन्तितम् कार्यम् शीघ्रमेव न संशयः इति श्री आञ्जनेय स्तोत्रम् सम्पूर्णम्।